दोस्तों जी आमिर हैदर जतोई सब खां पहिरीं वॾी ख़ुशी इहा थी त बाबा सिंह जी 56वीं सालगिरह जे मौक़े ते अॼु बि बाबा सिंह खे चाहींदड़ जो एॾो मजमू ऐं हाल फुल आहे। ऐं आसी जी शाइरी सां शुरू कंदुसि। आसी मौज़न शुरू थियो त आसियुनि खे चयो त ए मौज़न थोरो वास्ते हिन मस्जिद जे पासे में के बोरे जा के पेट बुखिया मस हाणे आहिनि ॿार सुता। ए मौज़न थोरो वास्ते ॾिस ॿार मथां को पइजा पंहिंजी ठरियल चुल्ह ॾिसी की जीजल जो पए जी झरी। ए मौज़न थोरो वास्ते। दोस्तों अॼु इन बरे सगीर ऐं सिंध जे तमामु वॾे जदोजहद कंदड़ ऐं पूरी हिन तारीख़ में ॾिसो हारियुनि जे हवाले सां कामिर हैदर जतोई खां को वॾो नालो न आहे जंहिं हारियुनि लाइ हिन पूरे बरे सगीर नंढे खंड में एॾी वॾी जदोजहद का अहिड़ी ऑर्गेनाइजेशन न आहे का को अहिड़ो वॾो नालो न आहे जंहिं इन अंदाज़ सां जदोजहद कई वञे ऐं माण्हुनि जो लॻाव इन अंदाज़ सां जीअं बाबा सिंह सां आहे अहिड़े अंदाज़ सां को ॿियो लीडर बि न आहे जंहिं माण्हुनि जो ईअं लॻाव हुजे। लोअर क्लास माण्हू हेठे तबिके खां मथे तबिके में वेंदा आहिनि पर हे उन ज़माने जी अजीब रिवायत हुई जंहिंमें कामिर हैदर बि जतोई डिप्टी कलेक्टर हुयो अंग्रेज दौर जो ऐं उन खां अलावा साईं GM सैयद अपर क्लास जागीरदार तबिके जो उन्हनि पंहिंजा तबिका छॾे ॾिना। हुननि पंहिंजो तइल्लुक़ आम नंढे क्लास सां हारियुनि मज़ूरनि शागिर्दनि सां जोड़ियो। इहा तमामु वॾी ॻाल्हि हुई जंहिंजे करे कामिर पंहिंजा उहिदा छॾे ऐं हारियुनि सां गॾु बीह रहियो। जेको ऑफिसनि में वेंदो हुयो उहो रोडनि ते अची बीह रहियो ऐं आम जेके लुटिया वेंदा हुआ फुरिया वेंदा हुआ उन्हनि सां गॾु बीह रहियो। 1932 में जॾहिं